ये नहीं धकेले छी के। ई जी। हाँ। इधर सुनिए। बोलिए। पिताजी का नाम पूछिए लिए। पूछिए लिए। बाबूजी का नाम पूछना जरूरी है। क्या करा कैसे बाबूजी हो? ए बाबूजी किसे कहते हो? आप नहीं जानते हैं। मैं नहीं जानता हूँ। वो मेरा सहेली बताएगी। राजकुमारी बताएगी। हाँ। राजकुमारी जी साफ साफ शब्दों में बताइए बाबूजी किसे कहते हैं? आप नहीं जानते हैं क्या? जी मैं नहीं जानता हूँ। मूर्ख चपाट गवा रहे क्या? नहीं, आधा आधी है। सुनी साहब, हाँ? जब कोई लड़की कुंवारी रहती है, कुमारी रहती है, जब उनकी शादी हो जाती है, शादी हो जाती है, जब लड़की अपने ससुराल चली जाती है, चली जाती है, वहाँ जो लड़की के ससुर जी होते हैं, ससुर जी होते हैं, उन्हें बाबूजी कहते हैं। क्या हुआ जी? लड़की हमरा उल्लू बनाए दिल को। लड़की उल्लू नहीं बनाएगी। हाँ। लड़की पढ़ी लिखी है। है, कितना हो? इंटर पास। आगे मैयो, लड़की इंटर पास है। तब क्या? मेरा लड़का भी फिल्टर पास है। फिल्टर पास। पूछिए लड़का क्या करता है? क्या करता है? बड़ा से बड़ा जॉब करता है लड़का। बड़ा से बड़ा जॉब? ए, बड़ा से बड़ा नौकरी है लड़का को। कौन सा नौकरी? ए, सबसे आगे लड़का प्रसाद बैठते हैं, चाहे प्रधानमंत्री हो, हाँ। चाहे मुख्यमंत्री हो, हाँ। चाहे कोई विधायक हो, हाँ। और कोई बड़ा नेता हो, लेकिन सबसे आगे लड़का प्रसाद बैठते हैं। कौन सा काम करता है? आ? कौन सा काम करता है? वहाँ रिक्शा चल रही। शादी में होगा, जाइए जाइए जाइए, शादी नहीं होगा, निकलिए। नहीं, भागिए नहीं। मेरे दरबार से। नहीं नहीं, बताबो बड़काबू, हम कह दिलिए तो विश्वास भए गेल। हमरा हमर लड़का प्रसाद ऐसा वैसा है। की रे? मैं केकरा के रहेंगे? मैं कहै छी की रे? ए हमारे लड़का प्रसाद हिमाचलपुर शहर के इकलौता राजकुमार कमल राज हैं। हमको कुछ बोले क्या? ऐसे न बोलिएगा। हाँ, तब रिक्शा चलबे वाला है। आप ही ने बोले। ए राजकुमारी जी थोड़ा हाथ ऐसे करो तो, ऐसे। वाह वाह वाह, चलो प्रणाम करो, पैसा दे। अलग याद मानते छे। हे छोके परे नमुआ तलाटिया। हे छोके परत नमुआ तमानते छे। हे तिहा खुशी है मना साया। ईश्वरी तारे में। ए, खुश रहो खुश रहो, खा पी के सुत रहो। ई जी, आँय? ये कौन सा आशीर्वाद है? ई इकट्ठा जैसे खुदरा नहीं दै छी। खुदरा ने। हाँ, पैसा दियो पैसा। इधर सुनिए। पैसा ढेरी छै हमरा। कितना है? लोग के नहीं हेतै, हमरा छै। कितना है? ए इधर है, इधर है, इधर बैंक है, इधर बैंक है, इधर बैंक है। क्या? ताला मत तोड़ो। हाँ, पैसा ढेरी है खुदरा। कितना है? ए या 2 टकिया है। 2 टकिया है। भजाएंगे भजाएंगे, 25 पैसा दे देंगे। इधर सुनिए। आए? आ जाइएगा और आए चौक। हाँ। उसी चौक पर आसपास में चाय वाले का दुकान होगा। चाय का दुकान है जी। हाँ। काली माई थाना लगा है। उसी चाय वाले दुकान पर जाइएगा। हाँ। उसे बोलिएगा, हाँ। चाय वाले भैया, हाँ। 25 पैसा को चाय पिला दीजिए। 25 पैसा का चाय पिलाएगा? हाँ। नहीं पिलाएगा। नहीं पिलाएगा ना? हाँ। उसे बोलिएगा, हाँ। कान में हाँ। प्यार से, कान में प्यार से, हाँ। जीजा जी 25 पैसा को चाय पिला दीजिए। मुंह में डालो तब नहीं पिएगा रे। हाँ डालो, डायरेक्ट ढार देंगे। ढार देंगे। अच्छा ले भाई की रे। अरे वो एक बार पी करके देखो तो सही। अच्छा देखते हैं। देखो। आ अरे पियोन रे क्या कर रहा है? आ ओए होए। क्या हो गया? अरे तोरा बहिनी के, तोरा दादी के, तोरा नौनी के, तोरा बहिनी मुझे करे, तोरा बहिनी के, तोरा दादी के। किसे गाली दे रहा है? नहीं, नहीं, कतिया कतिया बेटा फूक फूक के पियो। एरा कहै छै डायरेक्ट ढार लो। नहीं पीबो, नहीं पीबो, नहीं पीबो। कैसा बेवदा महामंत्री है। ए यो यो उ सब शर्मा के जे ढारी ले। जाइए जाइए, नहीं पिए। तू अपना मुंह घिनाया तो घिनाया, उधर भी घिना दिया। बोल, हाँ, दहीन बकरे पर। ए सुनिए, लड़की पसंद है? पसंद है। 3 साल बांध देते, किस तारीख को आना, किस तारीख को जाना है? चल दे दीजिए। 3 तारीख, 3 तारीख, 3 तारीख, 3 तारीख, 3 तारीख। 3 तारीख, 3 तारीख, ये कौन सा 3 तारीख वाले? जोर घटा गुना भाग। जोर घटा गुना भाग। जोर घटा गुना भाग किए। अच्छा। तारीख भी पकड़ा गया। हाँ। दिन भी पकड़ा गई। कौन सा तारीख, कौन सा दिन पकड़ाया? तारीख पकड़ाया 15। 15? पहुंच दिया 15। हाँ? तारीख पकड़ाया 15। अच्छा। दिन पकड़ाया यंगल मंगल दंगल दिन, सबसे बढ़िया सोमवार दिन। सोमवार दिन यानी शुभ लगन। हाँ, दिन भी अच्छा, तारीख भी अच्छी है। वाह। ए, ये पल्ली तल्ली मत रखिए, इसमें सीलिंग डलवाइएगा। सीलिंग डलवा देंगे। हाँ। ठीक है, बोल देंगे ठेकेदार साहब को। ठीक है, जाइए। ठीक है, ठीक। और दोस्तों, अब हम यहाँ से यात्रा करेंगे हिमाचलपुर शहर के, सारी कहानी बताऊंगा महाराज वीर सिंह की। आइए अब तब भागल बटिया चली आई के पहिया के। ए, भागल तक चली आई के पहिया, हिमाचल शहरियो रे। आई भैया हो गे हिमाचल शहरियो रे। चार, चार, भागल चली आई। क्या बात है, क्या बात है? हेलो। वाह, यही हमारे महाराज जी का दरबार है। दरबार में महाराज जी को बुलाऊंगा और वीरपुर की सारी कहानी महाराज जी से बताऊंगा। ए महाराज, आइए आइए, मैं आ गया हूं वीरपुर शहर से। ए महाराज, प्रणाम प्रणाम प्रणाम। लेकिन महामंत्री गया था लड़की देखने के लिए। हाँ। बताओ कहीं तुम्हें लड़की मिला कि नहीं? वीरपुर शहर में हाँ। महाराज राजा वीर सिंह का इकलौती राजकुमारी है। अच्छा। बहुत उत्तम विचार की है। ओ। लड़की देख लिया। हाँ। साथे साथ 3 साथ भी दे दिलियो। साथे साथ। आज के डेट पकड़े ले। आगे लगन नहीं था। काल से 17 दिन भदवे छे। भदवे? गेलिए पंडित जी लगा। हाँ। पंडित जी लगा गेलिए। अच्छा। जाय के छियै प्रणाम बाबा। हाँ। ओए होए। त उनस पंडित जी हमरा कहै छै टिंकू झा ना। क्या कहा? खुश रहू जजमान। फिर कहलिए यो बाबा, यहाँ ई बताबू कि काल से 17 दिन भदवे। अच्छा। अब परसू तरसू आ कुलग नहीं बियाह करा दिया ई मर्दवा के नहीं बढ़िया। पंडित जी के ना जजमान, क्यों? कुलगन में बियाह नहीं कराबियो। अच्छा। टिंकू झा कहलकै कि कुलगन में बियाह नहीं कराबियो। हम कहलिए की आयो? कहै छै की टिंकू झा ना कि कुलगन में बियाह करेबै ना। अच्छा। तो बच्चा टेढ़े मोरे होइतो। अरे रे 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 रे। अरे रे रे रे, क्या कर रहा है? वाह, वही सा कुलगन में बियाह करबो ना। हाँ। बेटा होतो नेंगरे। अच्छा। हमरे रंग के हवा पर डोल था। खुदा ना खास बेटी हो गया तो। ए डोरे। इंसान को कुलगन में शादी नहीं करना। इंसान को शुभ लगन देकर शादी करना चाहिए। महामंत्री आज का समय ले लिया है बराती जाने के लिए गाड़ी किया। तब? कौन सा गाड़ी किया? कल ये एखना बराती नहीं कम नहीं ज्यादा। हाँ। मीडियम में छे। मीडियम में। ओइठाम जाजिम बिछा दियो। धौ धौ ना ना तो। कलिए नहीं ज्यादा नहीं कम मीडियम में बराती छे। हाँ। बराती के ले लियो 20 गो तुरुक्का। तुरुक्का पर जाएगा कोई बरात? तबे हो। पूछो इन सब से जाएगा। ओय में 4 गो में लाइटे नहीं छे। तो उस पे कौन बैठेगा? ओय पर बाजा वाला के बैठा दिले। बाजा वाला को मारेगा। आ तोरा कहले छियो तो तोरा बियाह होतो तो पहुना छियो। मेरे लिए अच्छा सवारी होना चाहिए। तोरा कहले छियो ठेला गाड़ी। ठेला गाड़ी? तबा? हम ठेला गाड़ी से जाएंगे। तोरा ठेला गाड़ी बैठा देबो। हाँ। आ पीछू से ठेली देबो, जैते रही, इकट्ठे पहुंचिए जेबो। ठेला गाड़ी से नहीं जाएंगे। तब? स्कॉर्पियो होना चाहिए। नहीं, मिजाज सवारी से चलबो? मिजाज सवारी से। हाँ। तुम्हारे लिए है। ना, हमरा ल तो थार कर ले छी हम, थार। क्या कहा? थार, थार। शादी होगा मेरा।